तो स्वागत बा ए वीडियो में। आज हमनी के ए वीडियो में फीस माफी खातिर आवेदन पत्र लिखल जाई प्रधानाध्यापक के पास। तो कैसे लिखाई पत्र चलो जानी जाए। तो हमनी के पहले लिखल जाई सेवा में श्रीमान प्रधानाचार्य महोदय। का लिखल जाई? सेवा में श्रीमान प्रधानाचार्य महोदय। ओजा स्कूल के नाम लिख दी जाई। जैसे हमारे स्कूल के नाम हटे जब जिला स्कूल आरा इंटर स्तरीय विद्यालय। स्कूल का पता कहाँ बा तो हम आरा लिखिए दिले बनी, तो एजा आरा लिख सकीला। विषय का बा, विषय में हमनी के बाटे फीस माफी खातिर आवेदन पत्र। का बा? फीस माफी खातिर आवेदन पत्र। तो अब आगे का लिखे के बा हमनी के? सर चाहे महोदय दोनों में से कोनो एक ही लिखे के बा। ठीक बा। हमार विनम्र निहोरा बा कि हम चिन्मय कुमार, एजा आपन नाम तू लिख दीह। ठीक बा। जिसे तहार नीरज नाम होकी तो हम नीरज कुमार, हम आकाश कुमार, हम गुड़िया कुमारी, मैंने जौन भी बा हम लिख सकीला। अगर लड़की हो खबू तो छात्रा लिखिए, लड़का हो खबा तो छात्र लिख। दसवा में हो खबा तो दसवा में लिखिए, बारहवा में हो खबा तो बारहवा में लिखिए। ठीक बा। बारहवा के छात्र हैं। खाली शुरू से देख लीजिए कि हमार विनम्र निहोरा बा कि हम चिन्मय कुमार बारहवा के छात्र हैं। ठीक बा। ओकरा बाद कहे के बा हमार बाबूजी किसान हवे और खेत में काम करेले। हमारे बाबूजी मैकेनिक हवे और गैरेज में काम करेले। तो जौन भी मने लिखे के बाद, लेकिन ऐसा लिखिए कि मैंने ज़्यादा आमदनी न लगे देखे से। अभी ना कह दी कि हमार बाबूजी प्रोफेसर हमें विश्वविद्यालय में काम करेले, तो उनकर स्थिति तो खराब नहीं खे कि फीस जमा ना कर सकेले। तो कि मास्टर के लागे कि हाँ ये लड़का के फीस माफ़ करे के चाहिए। ओकरा बाद का लिखल जी इनकर आमदनी सीमित बा। हमारा परिवार में माए बाबूजी के अलावा और 7 लोग शामिल बा। कुछ भी लिख सकेला, 8 लोग, 12 लोग, 4 लोग ऐसा लिखो कि तनी दिक्कत होके 6 लोग से बेसिए लिखो। कुछ भी लिख सकेला, 6 लोग से बेसिए लिखो, 7 लोग, 8 लोग, 12 लोग, 15 लोग, लेकिन इतना बड़ा ना होकेला। अभी ना कि 47 गो लिख दिया तो ना, ये सब ना। हमारा अनुसार 7 से 12-14 तक लिखिए, ओका से ज़्यादा ना। तो हमारा परिवार में माई बाबूजी के अलावा और 7 लोग शामिल बा। हमनी सब के रख रखाव बाबूजी के आमदनी पर निर्भर करेला। ठीक बा। हम अपना क्लास में रोल नंबर 9 पे बानी। क पे बानी? रोल नंबर 9 पे बानी। तो हर रोल नंबर जौन बाबू डाल सकेला। पढ़ाई में हम हमेशा लागल रहेनी। हमारा क्लास में हमेशा फर्स्ट डिवीज़न मिलेला। ए साल हमारा परिवार के आर्थिक स्थिति बहुत भारी बा चाहे खराब बा। हमारी इच्छा बा कि हम पढ़ाई जारी रख सकी। हेजा हम लिख दिया, हेजा हम छूट गइल बा। का लिखे के बा कि हम पढ़ाई जारी रख सकी, बाकी फीस दे नहीं सकत। ठीक बा। इतना लिख देनी। ओकरा बाद पैराग्राफ चेंज करे के बा कि ए से राउरा से निहोरा बा, विनम्र विनती बा, ये भी लिख सकेनी जा कि हमार फीस माफ़ करी। का करी? हमार फीस माफ़ करी। राउर ए कृपा से हम अपन पढ़ाई जारी रख सकेनी, मने कंटिन्यू रख सकेनी आ अपन भविष्य के उज्जवल बना सकेनी। ओकरा बाद लिखल कि रौरा दयालुता खातिर हमेशा आभारी रहम। ठीक बा। एजा इहो लिख सकेला रौरा एह दयालुता खातिर हमेशा आभारी रहब। राउर आज्ञाकारी चेला अगर लड़का होख तो चेली होख तो लड़की। राउर आज्ञाकारी चेला, नाम चिन्मय कुमार, कक्षा 12 आ दिनांक जो तारीख पत्र लिखाता वो तारीख के दिनांक डाल देवे के बा, जब तिथि डाल देवे के बा। ठीक बा। ई रहल हमनी के फीस माफ़ करे खातिर आवेदन पत्र। तो यह वीडियो में बस इतना ही। मिलल जाई अगला वीडियो में नया टॉपिक के साथ। धन्यवाद।